नमस्कार दर्शक बंधु प्रातज्योति कार्यक्रम आउ एक नूतन अध्याय को आपण मानक विशेष स्वागत। आमनकर यही आलोचन आपण माने अंशी हेउथबारु आपण मानक विशेष विशेष धन्यवाद। आमने विश्वास करूछु यही आलोचना गुड़िक द्वारा आपण माने अनेक उपकृत हेउचंती एवं आपण मानकर अनेकंकर परिवार संगठित हेबारे लागुची। जदि आपण मानक मध्यरे किछि प्रश्न अछि, आपण मानक मध्यरे किछि परामर्शर आवश्यकता अनुभव करंती, आपण माने आमनको कमेंट बॉक्स रे आपण मानक मतामत जणाई परिबे। आम माने यथासाध्य आपण माननको परामर्श देबारे, आपण मानक पई प्रार्थना करिबारे आमाने चेष्टा करिबु। धन्यवाद। आमाने आलोचना करूछु जे गोटे परिवार को की प्रकार संगठित करा जाय परिबो, गोटे सुदृढ़ परिवार केमती गठन करा जाय परिबो। गोटे परिवार रे जने पुरुषर भूमिका बड़ गुरुत्वपूर्ण। आमाने स्त्री मानंकर महिला मानंकर किछि आलोचना करूछु एवं पुरुष मानंकर मध्य आमाने आलोचना करूछु। जने पुरुष गोटे परिवार रे तांकर प्रथम दायित्व से नेतृत्व नियंती। पुरुष गोटे परिवार को परिचालना करिबा पाई, गोटे परिवार को गठन करिबा पाई नेतृत्व स्थान नियंती। एहार अर्थ भिन्न भिन्न भाव आमे बुझिले भी तार सत्यता गोटिए। नेतृत्व नेबार अर्थ अधिकार साब्यस्त करिबा नुहे, किंतु नेतृत्व नेबार अर्थ दायित्व तुलेबा। जने पुरुष तांकर परिवार रे तांकर जो दायित्व रही ताहा विशेष एवं स्वतंत्र। केमती जने पुरुष तांकर परिवार नेतृत्व नेबा बेले समस्तंकर जत्न नेबा पाई सक्षम हवा दरकार। सेति पाई से जत्नवान हवा दरकार। निजर परिवार समस्त आवश्यकता निजर सक्षम अनुसार जोगेबा आवश्यक। प्रथम विषय से परिवार नेतृत्व नियंती एवं से परिवार जत्न नियंती, आवश्यक विषय गुड़िक पूरण करती। आउ गोटे विषय जे से निजर स्त्री को प्रेम करिबा आवश्यक। एथिपाई ए विषय कुहा जाउ नाही जे आपण माने आपण मानकर स्त्री को प्रेम करू नाहंती, किंतु स्त्री को प्रेम करिवार प्रकृत संज्ञा एवं प्रकृत अर्थ आमान को जानिबा को हेबो एवं तदनुसार जने पुरुष निजर स्त्री को प्रेम करिबा आवश्यक। पवित्र धर्मशास्त्र बाइबल कलसीय पुस्तक 3 अध्याय तार 19 पदरे पुरुष माननकु बा स्वामी माननकु गोटे आज्ञा दिया जाइछि। ताहा मु आपण मानक पाई पढ़ी सुनैबी। हे स्वामी माने आपणा आपणा भार्या माननकु प्रेम कर, सेमाननक प्रति कटु व्यवहार कर नाही। जने स्वामी भावरे, जने घरर मुरबी भावरे, जने घरर नेता भावरे निजर दायित्व संपन्न करू करू परिवार समस्त विषय जोगेबा सहित निजर स्त्री को प्रेम करिबा आवश्यक। प्रेम समर्पण को बुझाए। प्रेम अन्य मानकर आवश्यकता को बुझिबा को बुझाए। प्रेम अन्य माननको ग्रहण करिबा को बुझाए। अनेक समय रे पुरुष मानक मनरे गोटे स्वभाव रही जाइछि जे आम माने पुरुष, आम माने होछु मुख्य, आम माने आगो धाडीर लोक। किंतु मोर दर्शक बंधु, परिवार निर्वाह समय रे, परिवार निजर दायित्व तुलेबा समय रे आमानंकर कर्तव्य बड़ गुरुत्वपूर्ण। निजर स्त्री मानंकु प्रेम करिबा एवं कटु व्यवहार करिबा नाही। अन्य भाव रे जदि आमे बुझू ताले स्त्री मानंकु आघात देबा बेले कथावार्ता करिवार अधिकार आमानंकर नाही। एहा आमानंकर नीतिगत भाव रे भी, सामाजिक भाव रे भी आमाने आमानंकर स्त्री मानंकु कटु व्यवहार करि परिबानी। ए प्रकार की
ଈଶ୍ୱରଙ୍କର ବାକ୍ୟ ମଧ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ପ୍ରେରଣା ଦିଏ ଯେ ଆମମାନେ ନିଜର ସ୍ତ୍ରୀମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବା, କଟୁ ବ୍ୟବହାର କରିପାରିବାନି। ଏହା ଜଣେ ପୁରୁଷର କର୍ତ୍ତବ୍ୟ। ପରବର୍ତ୍ତୀ ବିଷୟ, ଜଣେ ପୁରୁଷ ଭାବରେ ନିଜର ପିଲାମାନଙ୍କର ଯତ୍ନ ନେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ଅନ୍ୟ ଭାବରେ କହିବା ପାଇଁ ଗଲେ ଆମମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କର ଆବଶ୍ୟକତା, ଆମମାନଙ୍କର ପିଲାମାନଙ୍କର ମନୋଭାବକୁ ବୁଝି ଆମମାନେ ସେମାନଙ୍କ ଅନୁସାରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବା ଦରକାର। ଅନେକ ସମୟରେ ଆମମାନେ ସେମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରୁ ସତ, କିନ୍ତୁ ଦାୟିତ୍ୱବାନ ପିତା ଭାବରେ, ଦାୟିତ୍ୱବାନ ପୁରୁଷ ଭାବରେ, ଦାୟିତ୍ୱବାନ ବାପା ଭାବରେ ଆମମାନେ ସେମାନଙ୍କର ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନକୁ ମଧ୍ୟ ଆମମାନେ ସଜାଡ଼ିବା ଦରକାର। ଶାସନ ଗୋଟେ ଉପାୟ ଯାହା ଆମେ ଆମମାନଙ୍କର ନିଜର ପିଲାମାନଙ୍କୁ ଆମେ ଶୃଙ୍ଖଳିତ ଜୀବନ କାଟିବା ପାଇଁ ସାହାଯ୍ୟ କରିପାରିବା। ଈଶ୍ୱରଙ୍କ ବାକ୍ୟ ବାଇବଲ ଆମମାନଙ୍କୁ କୁହେ, ଯେଉଁ ପିତାମାନେ ନିଜର ପିଲାମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରନ୍ତି ସେମାନେ ସେମାନଙ୍କୁ ଶାସନ କରନ୍ତି। ଜଣେ ପିତା ଭାବରେ, ଜଣେ ପୁରୁଷ ଭାବରେ, ଜଣେ ସ୍ୱାମୀ ଭାବରେ ଏବଂ ଜଣେ ପୁଅ ଭାବରେ ଆମମାନେ ପରିବାରରେ ଆମମାନଙ୍କର ଯେଉଁ ସବୁ କର୍ତ୍ତବ୍ୟ ରହିଛି ସେହି କର୍ତ୍ତବ୍ୟ ଅନୁସାରେ ଆମମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ତୁଲେଇବାକୁ ହେବ। ଅନେକ ସମୟରେ ଆମେ କିଛି ଲୋକଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ନେଉନୁ, କିଛି ଲୋକଙ୍କର ଦାୟିତ୍ୱକୁ ଅବହେଳା କରିଦେଇଥାଉ। ତେଣୁ ଆମମାନେ ଯତ୍ନବାନ ହେବା ଦରକାର। ଜଣେ ପୁରୁଷ ଭାବରେ ଯଦି ଆମ ପରିବାରରେ ଆଉ କୌଣସି ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠ ଅଛନ୍ତି ସେମାନଙ୍କର ମଧ୍ୟ ଆମେ ଯତ୍ନ ନେବା ନିହାତି ଆବଶ୍ୟକ। ସେମାନଙ୍କୁ ଅବହେଳା ଆମେ କରିପାରିବାନି, କାରଣ ଏହା ଆମମାନଙ୍କର କର୍ତ୍ତବ୍ୟ ଏବଂ ଏହା ଆମମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ। ଗୋଟିଏ ପରିବାରକୁ ସୁଦୃଢ଼ କରିବା ପାଇଁ ଗୋଟିଏ ପରିବାରରେ ଗୋଟିଏ ପୁରୁଷର ଭୂମିକା ବଡ଼ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ସେ ପରିବାରର ନେତୃତ୍ୱ ନିଅନ୍ତି। ନେତୃତ୍ୱ କ୍ଷମତା ସାବ୍ୟସ୍ତ କରିବା ପାଇଁ ନୁହେଁ, କିନ୍ତୁ ଦାୟିତ୍ୱ ସମ୍ପାଦନ କରିବା। ନମ୍ର ଭାବରେ ଆପଣ ଯଦି ବ୍ୟବହାର କରିବେ, ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ଯେତେ ଜଣ ଅଛନ୍ତି ସମସ୍ତେ ସେହି ନମ୍ରତା ଗୁଣ ସେମାନେ ଶିଖିବେ। ପରିବାରର ଆବଶ୍ୟକତା ଯୋଗାଇବା ସହ ନିଜର ସ୍ତ୍ରୀଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବା, ନିଜର ପିଲାମାନଙ୍କର ଯତ୍ନ ନେବା ଏବଂ ବୟୋଜ୍ୟେଷ୍ଠମାନଙ୍କର ଦାୟିତ୍ୱ ନେବା। ପ୍ରଭୁ ଆପଣମାନଙ୍କୁ ଆଶୀର୍ବାଦ କରନ୍ତୁ। ମୁଁ ପଦେ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପ୍ରାର୍ଥନା କରିବି। ମଙ୍ଗଳମୟ ସ୍ୱର୍ଗସ୍ଥ ପିତା, ତୁମର ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ। ତୁମେ ଅନୁଗ୍ରହ କରି ଏହି ସୁଯୋଗ ଦେଲ ପରିବାରକୁ ଗଠନ କରିବା ପାଇଁ। ଜଣେ ପୁରୁଷର କର୍ତ୍ତବ୍ୟ, ପୁରୁଷର ଦାୟିତ୍ୱ ବିଷୟରେ ଆଜି ଆଲୋଚନା କରିବା ପାଇଁ ତୁମେ ସାହାଯ୍ୟ କଲ। ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ ପ୍ରଭୁ। ତୁମରି ବାକ୍ୟ ଆମମାନଙ୍କୁ ଚେତନା ଦିଏ ଯେ ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ପ୍ରେମ କରିବୁ, ଅନ୍ୟମାନଙ୍କ ପ୍ରତି କଟୁ ବ୍ୟବହାର କରିପାରିବୁନି। ଅନେକ ସମୟରେ ପୁରୁଷ ମନୋଭାବ ନେଇ ଆମମାନେ ଏଇ ତ୍ରୁଟି କରିଦେଉ। ଆମମାନଙ୍କୁ କ୍ଷମା କର, ଗୋଟେ ପରିବାରକୁ ସୁଦୃଢ଼ କର। ଗୌରବ ତୁମେ ପା। ଯୀଶୁଙ୍କ ପବିତ୍ର ନାମରେ ଏହି ପ୍ରାର୍ଥନା ମାଗୁଛୁ, ଆମେନ୍। ସମସ୍ତଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ।